सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। ऐं जेकॾहिं असां नेचर जो थोरो सदुपयोग कंदा, उन जो बहितर इस्तेमालु कंदा त इंसान किथे जो किथे पहुची वेंदो आहे। उहो जॾहिं साईं जन जेकबाद विया हुआ, सेठ उगड़ाराम जे पुट जी शादी हुई, तो जेको साईं जन जे करे संगत आई या कुझु आई, तो ॼञ करे वञनि पिया ॿिए शहर में, तो रस्ते में वेही करे थोरो जीअं चूरमो खाई, मरे थोरो चूरमो खाई करे पाणी पियो, तो जेको हर कंहिं थोरो थोरो चूरमो खाई करे विच में हिकु जॻह ते सिर्फ़ साई पटियो, इसलिए कयूं भई खूह हो हिकिड़ो उन ते, तो चूरमो जेको उहो तक़रीबन 100 मण जे क़रीब हलियो। अंदाज़ो लॻायो त माण्हू उते केतिरा हूंदा। त जॾहिं साईं जन रहिया राति जो आराम कयूं, तो सेठ जो नौकर हो भई बेगो, उहो सिर्फ़ साईं जन जी शेवा में वेही रहियो। त साईं जन जी अख खोली, उनखे चयो भई बेगा आराम कर। उन चयो हा साईं। उनखे हुयो मांखे मुश्किल सां भाॻ मिलिया आहिनि, मां साईं जन जी शेवा में वेठो आहियां। वरी साईं जन ॿियो दफ़ो जंहिं महिल अख खोली वरी अथऊंसि, चयोसि पुट बेगा आराम कर। चए हा साईं। त जीअं वरी साईं जन जीअं बर्बाद थी, साईं जन नेम में वेठा, जीअं अख खोली ॾिठो त अञा उहो वेठो आहे। त साईं जन खे चयो सेठ बेगराज भला हाणे त आराम कर। ऐं जीअं साईं जन जे मुंहुं मां निकितो सेठ बेगराज हाणे त आराम कर, हो सुबुह जो जीअं निकितो सेठ उनखे पहिरियों पार्टनरशिप ॾिनी, जेको नौकर हो सिर्फ़ पंहिंजो पाण कंहिं चयो बि न। ऐं ॾिसंदे ॾिसंदे थोरे वक़्त में उहो जेको जेकम बादशाह जेके अमीर सेठ आहे, उन में हुनजो नालो हूंदो सेठ बेगराज। थोरे वक़्त में जेकम बादशाह अमीर शख़्सियतनि में हुनजो नालो अचणु लॻो। ऐं जेको साईं जन जो वचन निकितो उहो सिर्फ़ सेठ जेको उहो सिर्फ़ संसार जो सेठ कोन हो, जेको नाम ध्यान सिमरन जाप कंदो। त जेसि ताईं साईं जन हुया एसि ताईं त शेवा में रहियो, लेकिन जॾहिं साईं जन संसार छॾियो तो चवंदो हो त उहो ॾींहुं मुंहिंजी ज़िंदगी जो आख़िरी ऐं अभाॻो ॾींहुं हूंदो जंहिं ॾींहुं मां साईं जन जो साक्षात दर्शन न कयो हुजे। मां हर रोज़ दर्शन करे पोइ ई कुझु खाईंदो आहियां, पोइ ई मां पंहिंजो नेम पूरो कंदो आहियां, पोइ ई कुझु खाईंदो आहियां। तंहिंजे करे सेठ जो मक़सदु इहो न आहे असां संसार में सेठ हुजूं। सेठ जो मक़सदु आहे इज़त, शान, मान, नाम, ध्यान, सचे साईं जी रहमत, आसीस, हर तरह सां शांति, सकून, हर तरह सां असां सेठ हुजूं, हर तरह सां असां अमीर हुजूं। जेकॾहिं असां छड़ो संसार में अमीर हूंदासीं त पोइ असां अहंकारी थींदासीं, पोइ असां में वॾाई हूंदी। असांखे अमीर थियणो आहे त पोइ अमीर लफ़्ज़ असांजे सिंधी में वैसे बि जेको इस्तेमालु थींदो आहे उहो हरू भरू पैसे जे अमीर लाइ कोन थींदो। हक़ीक़त में असांजी सिंध में कोई बि जेतिरो शरीफ़ हूंदो, जेतिरो डिग्निटी हूंदी, जेतिरो इज़त मान वारो हूंदो, जेतिरो चङी पोस्ट मान शान ते हूंदो, उनखे अमीर चयो वेंदो आहे। हरू भरू पैसे वारे खे असांजे अमीर कोन चयो वेंदो। पर अमीर जो मक़सदु आहे जेको बाय नेचर, जेको पंहिंजी सोच, अंदाज़, बहितरी, चङाई सां अमीर हुजे। जॾहिं बहितरी चङाई सां अमीर थींदो, बाक़ी सभु रबड़ पंहिंजो पाण अची वेंदा आहिनि, बाक़ी त सभु पंहिंजे पोयां नी। असां ॾिसंदा आहियूं जेकॾहिं कंहिंजो इख़लाक़, किरदारु या ईमानदारी सही हूंदी आहे, जंहिंजी ईमानदारी सही हूंदी आहे, हर कोई लिख पढ़ थोरे करे वियो, उनखे कोई सहियूं थोरे वरिबियूं नी, उनजे त न्यापे ते कराए छॾिबो आहे, भई ठीकु आहे, बसि बाक़ी कुझु थियणो ई न आहे। अमीर उहो थींदो आहे जंहिंजे कम ते न्यापे ते थिए, भई सम्झ भई बाक़ी कोई ख़तरो आहे ई न, सभु सही आहे, बसि जिते ख़तरा सभु ख़तमु थी वञनि उते अमीर आहे। जिते अहंकार माना ख़तरो, जंहिं मुंहिंजो ख़तरो पैदा थिए उहो अमीर थोरे आहे, उहो त अहंकारी आहे। ۽ اهو جڳمڳائيندو جيڪو اهنڪاري هوندو، ليڪن جيڪو شريف هوندو، ان جي ڊگمگائي ٿوري هوندي. شرافت جو ڪوئي دک به برداشت نه ڪري سگهندو آهي. اسان چوندا آهيون ڪنهن چڱي ماڻهو کي دک ٿئي ته ڪيڏو ڏک ٿيندو آهي، يار ڪجهه به هجي اهڙي ماڻهو کي نه ٿيڻ کپي، ان کي ڇو ٿيو؟ اسان کي ڪيترو ڏک ٿيندو آهي، ڀئي ايترو بنا چڱو ماڻهو ايترو بهتر ڇو ٿئي، نه ٿيڻ کپي. پنهنجو هٿ پنهنجو پاڻ کڄي ويندا آهن. آسيس پنهنجو پاڻ منهن منجهان نڪرندي آهي. پر جيڪڏهن ماڻهو ڪو ڏکيو هوندو آهي، ان کي ڪو دک ٿيندو آهي، جيڪي ڪرڻي اٿس پنهنجي ڀوڳيندو پيو آهي. ۽ ڪافي ماڻهو جيڪي اهنڪار جي وس ٿي ڪري غلط غلط ڪندا آهن ته ڪافي ماڻهن جي منهن تي نڪرندو آهي، ڀئي جيڪڏهن ايتري ڪرڻ کان پوء به ان کي ڪجهه نه ٿيو ته سمجهنداسين مالڪ ڪجهه ڪندو ئي ناهي. ڪيڏا ابتا لفظ آهن، ڪيڏا غلط لفظ آهن.